लगथे। ये मैं मोर 3 साल हो गए मेला एंजॉय करे। सहेली मन हो कि बहन बहन हो? बहन। ऐसे? पूरा फैमिली है। पूरा एकता यही है। हाँ। क्या बात है। निपुन जोहर लगवो बूढ़ा देव, निपुन जोहर लगव। ए बूढ़ा देव, निपुन जोहर लगव। धन्यवाद, जय श्री नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, सेवा जोहार आप जम्मो दर्शक मन ला सीजी भास्कर के। और लगातार 3 दिन से जो है मेला चलत हे, वीर मेला, जेकर इंतजार पूरा साल भर आदिवासी भाई बहिनी मन ला रथे। और सीजी भास्कर की टीम पहुंच गए हे ये मेला में, काबर कि लाखों संख्या में आदिवासी भाई बहिनी मन, दाई दीदी मन यहाँ पर पहुंचथे और एकता के प्रतीक जो है वो देथे। और आज शहीद वीर नारायण जी के जयंती ला भी धूमधाम से मनाए जाथे। आज के दिन में बात कर लेतन मेला में आए सभी भाई मन ले, कैसे लगत हे भाई? और आप मन भी बढ़िया वेशभूषा में खड़े हो और वीर मेला जब होथे, एकर इतिहास ला भी बताहू और ये मेला के आनंद ला भी बताहू। बहुत अच्छा होता है, हर साल जैसे होता है। यहाँ मतलब 3 दिन का मेला मनाया जाता है, उसमें सभी आदिवासी भाई लोग आते हैं और बहन माता सभी लोग आते हैं यहाँ। बढ़िया है। बढ़िया। और ठीक है, हाँ होगा, मेला के बारे में बताहू, कतना आनंद आथे? मेला तो बहुत अच्छा लगथे। ये मैं मोर 3 साल हो गए मेला एंजॉय करे और हमारे पेन थाना में भी दर्शन करे बर आथन हमन, तो बड़ा आनंदित लगथे। और यहाँ हमारे लोक नृत्य संस्कृति के झलक दिखाई देथे। और छत्तीसगढ़ के सबसे बड़े आदिवासी मेला हरे। हाँ, ये करीब 10 साल हो गए हैं लगातार ये आदिवासी मेला लगथे यहाँ और बड़े भव्य रूप में लगथे। ये छत्तीसगढ़ में पहली ऐसे बड़े मेला ये लगथे। और कतना भीड़ आत होही, मतलब कतना संख्या में आदिवासी भाई बहिनी मन यहाँ पहुँचे, लाखों से ज्यादा होही? हाँ, हाँ, लाखों से ज्यादा आथे यहाँ। और 3 दिन रथे ते तीनों दिन लाखों लाखों व्यक्ति आथे। ऐसे? हाँ, हाँ। लाखों लाखों करके बड़ लाख हो जाथे। हाँ, हाँ। क्या बात है। तो आप मन सब यहाँ कैसे आए हो, मतलब का उद्देश्य है, कुछ प्रोग्राम वगैरह भी देहू? नहीं, प्रोग्राम तो नहीं देन हमन ह, का है, हमर संस्कृति के झलक दिखाए बर हमर कार्यक्रम है, त हमन वेशभूषा में आथन। ऐसे? हाँ। चलो ठीक है, बाकी आप मन तस्वीर में देख सकते हो कि कतना लाखों के संख्या में जो है सब जना यहाँ पहुँचथे और बहुत सुग्घर जो है तैयार होके भी यहाँ पर पहुँचथे। बात कर लेबो, बढ़िया आप मन सब तैयार होके, रुको ना, रुको ना, बढ़िया तैयार होके आए हो, का बोलना चाहू मेला के बारे में? यहाँ बहुत पठार में यहाँ सब लोग आते हैं, अच्छे से घूमते हैं, बहुत अच्छा भर आता है, यहाँ का मेला अच्छा होता है। हाँ। आप मन कहाँ से आए हो? मैं कुसुमकसा से आई हूँ। कुसुमकसा से आए हो? मोरो गाँव सागांव हरे। ठीक है। सेवा जोहार। सेवा जोहार। ठीक है। हव गा, बढ़िया मेला घूमे बर आए हस, कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। बहुत अच्छा लगथे? हाँ। खुशबू आथे कुछ? हाँ, थोड़ा बहुत बना। हाँ? आदिवासी हैं तो थोड़ा बहुत ला। थोड़ा बहुत चलथे। हाँ। मेला में तो जरूरी है बोल के। हाँ। तो बाकी कैसे लगथे मेला घूमे बर आए हस? मेला बहुत, बहुत अच्छा है। हाँ। हाँ। तो एक आध गीत वीत भी सुना दे ना, आदिवासी गीत या छत्तीसगढ़ी गीत सुना दे। ले चल बढ़िया। ओला तो हम अभी नहीं गा सकों। हाँ। कुछ गुनगुना दे ना दो लाइन का। रे रियो रे रेला रे। हाँ। वही हमर गाना है। तो बने गाना उही ला जी। ले, मोला ज्यादा नहीं आ रही, मोला ज्यादा। ऐसे ना? हाँ, हाँ। चल ठीक है, बता दे बाकी कैसे लगथे, ये लेके कैमरे दे हरे। हाँ। यहाँ बहुत अच्छा मेला है। मेला है? मजा आ गया। हाँ, मजा आ गया। चल ठीक है। बाकी अउ बात कर लेथन, सब झन जो मेला घूमे बर आए हो भैया, बढ़िया मेला एंजॉय करे बर आए हो, कैसे लगथे? और ऐसे मेला जब वीर मेला सबसे बड़े आदिवासी मेला होथे तो का बोलना चाहो? बहुत अच्छा लगत भैया, हमन तो मेला घूमे ला हन त अब अपन साहू परिवार से आहन। हाँ। बहुत अच्छा लगत हे मेला देखे ला, पहली बार आहन मेला देखे ला। हाँ। हाँ। भीड़ देख के मजा आ जात होही। बहुत मजा आए भैया। ऐसे? हाँ। ठीक है, बाकी बहिनी मन भी आए हे, सब तैयार होके बात कर लेबो, कैसे लगत हे। वाह, आना बहन, हाँ चला, आ जाओ, दोनों जन आ जाओ। और कैसे लगत हे बताहू। बाकी आप मन वॉलंटियर भी लगत हो यहाँ पर, वो व्यवस्था देखत हो का? हाँ। हाँ, कैसे लगत हे? 3 दिन के आज आखिरी दिन है, तो कैसे व्यवस्था बने हे? बढ़िया। बढ़िया है। सब झन ला अलग-अलग व्यवस्था दे हे। हाँ। व्यवस्था, बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्था, स्वागत, खाना वाना, पानी वानी, और बहुत लोग हाट बाजार को देख रहे हैं। सब चीज के व्यवस्था है अच्छा से। हाँ। हाँ। और आज कार्यक्रम कैसे चलत हे तीनों दिन के? अच्छा है, बहुत बेस्ट है। बेस्ट है? बहुत बेस्ट है। हाँ, कतना लाख आदमी मन यहाँ पहुँचे हुए आदिवासी बहुत लाखों आदमी, बहुत ज्यादा भीड़। कल तो बहुत ज्यादा भीड़ है, आजो भी वही बहुत भीड़ है। पूरा रोड तो जाम है। जाम है, हाँ, देखे हो आप मन भी देखे हो, आत आत। हमन तो वीडियो बनात बनात आत रहे। हाँ। ठीक है, तो एक आध गाना वाना सुना दो ना गा, आदिवासी वाले बढ़िया कुछ एक आध दो लाइन गुनगुना दो भले। बढ़िया चैनल में ही। मोला नहीं। ले चल। हाँ। रेला रे, रेला रे, रेला रे, रे रेला रेला, रे रेला रे, रेला, रेला रे, रेला रेला। निकुन जोहर लागे गा, निंगो मुंदिया निकुन जोहर लागे। ए निंगो मुंदिया ला निकुन जोहर लागे। सेवा जोहार। सेवा जोहार, का बात है। बाकी एक चीज, एक सवाल और है, जैसे आप बहन मन ह पहने हो पूरा वेशभूषा, ओला का का बोलथे, ओला एक बार बता दो। जैसे गले में जो है और बाल में जो लगाए हो, ओला का का बोलथे? जे मन नहीं जाने, वो मन जान ली। बोले। बाल में लगा लो, कलगी बोलते हैं। हाँ, ये ले माइक में बोलना। नहीं बोलना। हाँ। इसको बोलते हैं कलगी बोलते हैं। हाँ। और ये रुपया माला है। हाँ। और ये इसको ऐंठी। हाँ। और ये सूता है। और ये करधन। ये पहुंची। करधन है। और ये पहुंची। हाँ, अतना होथे मतलब। हाँ। हाँ, करधन। हाँ। और भी है, लेकिन हम लोग नहीं पहने। अब आप लोग को ड्यूटी भी करना है तो वो व्यवस्था के हिसाब से। हाँ। पूरा वेशभूषा के साथ करते हैं। का बात है, चलो ठीक है, सेवा जोहार। सेवा जोहार। बात कर लेथन सियान मन भी, कैसे लगत हे गा मेला घूमे बर आए हो? बढ़िया, बताओ। हाँ, बढ़िया लगत हे भैया। एक नंबर। एक नंबर। का बोलना चाहू, ऐसे मेला जो वीर मेला है, सबसे भव्य आदिवासी मेला है। हाँ। हाँ। ये हमर मन के गौरव है, आदिवासी मन के। गौरव है, एकता के प्रतीक है। एकता के प्रतीक है। भी मनाए बर आए हन। हाँ। कौन गांव से आए हो? हमन ये उदरी गांव नाम से। हाँ। पास में ही है। हाँ, पास में है। धमतरी से लगे। बेंद्रा नवागांव मुड़ा है ना। हाँ। बेंद्रा नवागांव मुड़ा से। पान खात खात आनंद लेथो मेला के। हमन हनन। हाँ। बेंद्रा मुड़ा का अध्यक्ष मैं है। जी। ये मोर उपाध्यक्ष है। ये मोर सचिव हरे, हाँ। है ना? हमन महोदय से मिले बर आए हन। हमर अध्यक्ष महोदय हमन बुलाए। आने वाले का? हाँ। 3:30 बजे। आने वाला कहिके। तो हमर मरे साहब बर हमन बुलाए हे। हमन तो हर साल आथन, आए बर नहीं आने, लेकिन चल सीएम से मिलना है, चल मिल लेथन ऐसे। चलो, मिल लेथन, मेला के बहाने मुलाकात भी हो जाएगी। हाँ, हाँ। और बड़ा सवाल तो ये है कि वीर मेला, है ना, एकर इतिहास के अगर बात करबो तो दर्शक मन ला बता दो कि इतिहास का है, काबर मेला ला मनाए जाथे। हाँ, हाँ। वीर मेला का है सर, है ना? ये है राजा राव पठार। पठार, है ना? एकर पहले बहुत संघर्ष हो गए हेवे, है ना? वन विभाग से, शासन से, प्रशासन से लड़ाई हो गइस हेवे, तब शासन प्रशासन ह एला दे हे अनुमति, तब ये जगह ह हमर बर सेफ होइस हे। सेफ होइस हे। हाँ, नहीं तो कहाँ रहिस, नहीं रहिस। अब तो 10 साल से ज्यादा हो गए का? हाँ। मेला ला मनावत? हाँ। ठीक है। ठीक सर। बाकी शहीद वीर नारायण जी बर का बोलना चाहू? भाई, वो तो हमर हमारे समाज के आदिवासी गौरव है। गौरव है। बलिदान भरिस। आज ओकरे जयंती में जी, जी, ओकर सम्मान बढ़ाइस। सम्मान में जी, जी, जी। ये मेला लगा। हमन ह आज तक कोई इसे, ये कोई जाति ले से ये छोटे बड़े नहीं समझे। हम सब ले एक समाज के चलतेन, वो अपन हक के लड़ाई बर लड़े। ये हमारा सब समाज के वीर नारायण, शहीद वीर नारायण सिंह। सब झन ला सीखना भी है। हाँ, हाँ, ओकरे सीखे बर त आहन। हाँ। हाँ। वही सीख बर मड़ई लगाथे गा। हाँ। है नहीं भाई? हाँ। आज 3 दिन के मड़ई काबर लगाथे, वही बना के लगाथे कि पब्लिक आहे, नहीं जानते, जाने और सीखे। छत्तीसगढ़ी संस्कृति ला सीखे, हाँ। मूल भाव से। हाँ। है ना? और वो का करिस, का नहीं करिस, है ना? समाज ला उद्धार करे बर बहुत बड़े लड़ाई करिस वो ह। ठीक है। ठीक है सर। बाकी दर्शक मन ला सेवा जोहार बोल दूंगा जोरदार। जय बुढ़ा, जय सेवा जोहार। बढ़िया सियान मन है, डिटेल में जानकारी बताथे और आप मन सामने तस्वीर में देख सकते हो, वो जो आप मन ला आगे नजर आत होही शहीद वीर नारायण जी के मूर्ति प्रतिमा ला स्थापित करे गए और सब मन आए के बाद वहाँ सबसे पहले पूजा करथे। पूजा करे के बाद यहाँ अलग-अलग कार्यक्रम जो छत्तीसगढ़ी संस्कृति में होथे, बस्तर में होथे और हमर आदिवासी समाज में होथे, वो सब चीज ला यहाँ पर देखथे। बाकी चलथन कुछ दाई दीदी मन ले भी अउ बात करबो कि कैसे लगथे मेला में आए के बाद। हाव, कैसे लगथे दाई? बने लगथे का? हैं? बने लगथे, बने लगथे। बने लगथे। हाँ, कहाँ ले आए हो? धमतरी जिला से। हाँ, धमतरी जिला से। हाँ। धमतरी में कहाँ से? कुरुद। कुरुद से। का बात है, तो सब सहेली मन हो कि बहन बहन हो? बहन। ऐसे? पूरा फैमिली है। पूरा एकता यही है। हाँ। का बात है, तो का बोलना चाहू मेला के बारे में? हमन हाँ कुछ नहीं बोला। बहुत ही सुंदर, यहाँ आके बहुत अच्छा फील करत हूँ मैं कि इस तरह से हमें जो, का बोलते, कहा जाए तो आदिवासी वेशभूषा और आज 10 दिसंबर मानव अधिकार के दिवस के नाम से भी जाने जाते हैं और हमारे जो शहीद 1857 के क्रांतिकारी शहीद वीर नारायण सिंह के इस स्मृति के पावन पर्व में धूमधाम से यहाँ केराझर, जिला बालोद, छत्तीसगढ़ में तत्वाधान में इस प्रकार के आयोजन के बहुत बहुत धन्यवाद आयोजन समिति में देना चाहता हूँ। इस तरह हमेशा इस प्रकार से आयोजन करते रहे। क्या बात है, लेकिन धन्यवाद से काम नहीं चलेगा, गाना वाना भी सुनाओ भैया तुमन ह। नहीं, नहीं, गाना तो नहीं आए हैं। हाँ, बहुत बढ़िया यहाँ के आयोजन देख के बहुत अच्छा लगा। हाँ, ये बहन मन सुनाथे, बहन तुमन सुना दू, बढ़िया, चला जाओ, बढ़िया टीवी में आहू जी। हाँ, ले एक साथ गा दू। ले चल, ले। चला, चला, सब जन आ जाओ, साथ में गाहू ना। चलो, ले शुरुआत कर, फिर सब जन गाएंगे। निपुन जोहार लागव बूढ़ी माई, निपुन जोहार लागव बूढ़ी दाई, निपुन जोहार लागव। निपुन जोहार लागव बूढ़ा देव, निपुन जोहार लागव। ए बूढ़ा देव, निपुन जोहार लागव। धन्यवाद। जय श्री क्या बात है, बहन मन बहुत सुंदर गाइस हे। बाकी ये पूरा वीडियो आप मन देखे हो, कैसे जो है आज राजा राव पठार में वीर मेला इतना भव्य रूप से होथे और लाखों की संख्या में आदिवासी भाई बहिनी मन अपन संस्कृति ला, अपन सारा चीज ला समझे बर आथे। बस्तर से आथे, कांकेर ले आथे, धमतरी ले आथे, भिलाई, दुर्ग, राजनांदगांव, मतलब छत्तीसगढ़ के तमाम जिला से यहाँ पर पहुंचथे बालोद जिला के वीर मेला में और एला भव्य तरीके से मेला के आयोजन ला संपन्न करवाथे। बाकी आप मन ये मेला ला लेके का कहना चाहू, कमेंट करके जरूर बताहू। बाकी हमन पहुंचे रहेन सीजी भास्कर की टीम आज बालोद जिला में, ये कवरेज आप मन ला दिखाना रहिस हे कि सब झन यहाँ पहुंच के कैसे महसूस करत हे, तो आप मन भी कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, सेवा जोहार।